एक्सक्यूज मी, क्या रास्ता छिंदपुर जाता है? यह तो हिंदी गोठियात हे। हव, इही रद्दा हर जाही। अउ कुछ पूछना हे का? कितनी दूर है? बस, एदे कुकरी उड़ान तो हे। ए कुकरी उड़ान क्या है? प्लीज बताइए ना, कितना किलोमीटर होगा? यह तो हमला गारी देवत हे। का? गारी देत हे? हाँ। त देखत का हा? मारा। अरे, दे अरे, तो रे। हाँ। त तुमन एमन ला काबर दौड़ात हवा? ये हमला गारी दिस हवे। त तैं एमन ला गारी दे हवस। तैं शहर के रहवइया अस, त ये मत समझ कि गांव वाले मन ला कुछुच नइ आवय। देखिए, मैंने इन लोगों को गाली नहीं दी है, मैंने तो गांव का रास्ता पूछा है। यदि गांव का रास्ता पूछना गाली है तो मुझे माफ कर दीजिए, प्लीज, मुझे माफ कर दीजिए। देखे, देखे, तोर सामने गारी दिस कि नहीं? उफ, तैं आजकल ज्यादा होशियार हो गे हवस। चल घर म, बबा ला बतावत हवं। रस्ता देखा तोर भरोसा थामे रे, तोर सुरता के डोरा लामे रे। रस्ता देखा तोर भरोसा थामे रे, तोर सुरता के डोरा लामे रे। रस्ता देखा तोर भरोसा थामे रे, तोर सुरता के डोरा लामे रे। मोंगरा, ओदे आवत हे। 9, 10। ए बंटू, ओदे आवत हे। मुरुख रास तैयार हो जा। आज तो फंसिस रे बेचारा, नहीं बाचिस। काबर 2, 2, 5। ए सवारी, सुन त। काय? एक ठन प्रश्न के उत्तर देबे का समारू? ए मोंगरा ला के बार समझा डरेंव, पर ओखर समझ में नइ आवे। उत्तर? अउ मैं? पूछ, पूछ, काय पूछना हे तेला? देख समारू, 10 रुपए तोला मैं देंव, 10 रुपए मोंगरा दिस, हाँ। अउ 10 रुपए कमला, हाँ। तो तोर करा 40 रुपए होइस कि नहीं? 10 रुपए तैं दे हे, 10 रुपए मोंगरा दिस, अउ 10 रुपए कमला ह दिस, त मोर करा 10, 20, 30 रुपया तो होइस। तहूँ कइसे गलत जोड़थस समारू? 40 रुपया त होही। 30 रुपया होइस। चल, कखरो अउ करा पूछबो। ए पवन, सुन तो। का बात हे? देख पवन, 10 रुपया मैं दियों समारू ला, 10 रुपया मोंगरा, 10 रुपया कमला, त एखर करा 40 रुपया होइस कि नहीं, बता। देख पवन, तैं तो पढ़े लिखे हस, 10 रुपया मोला बंटो दिस, 10 रुपया मोंगरा दिस अउ 10 रुपया कमला दिस, त मोर करा 30 रुपया होही कि 40 रुपया? 30 रुपया होइस। का? 30 रुपया होही? हाँ, 30 रुपया होही। देखे। ठीक हे मोंगरा, जब अतेक झन कहत हे तो 30 रुपया होही। चल हमर रुपया ला वापिस दे, हमन मेला ले सामान लेके आ जाबो। 30 रुपया? का चीज के? देख, अब हमर 30 रुपया घलोक ला झन नट देबे। तुमन कहाँ दे हा? देख, हमन पैसा दे हन 10-10 रुपया मेला ले सामान लाए बर, तेला वापस दे। एला 30 रुपया दे दे। एमन पैसा नइ दे हें। देख समारू, एमन के पैसा ल सीधा सीधा दे दे, नहीं तो तोर गोड़ मुड़ ला नइ बचावन। धर, धर, अउ तहूँ धर, मैं मर गेंव, मोला बंटो लूट डारिस। तुहू मन एमन से मिले हवा का? बता, तहीं तो अपन मुंह ले केहे हवस कि 10 रुपया बंटो दिस, 10 रुपया मोंगरा दिस अउ 10 रुपया कमला दिस। ओहो। मोंगरा, चल मैं आज तोला जलेबी खवावत हंव। फोकट मा? अउ देख, मुर्गा आवत हे, तैयार हो जा। समारू, एक ठन खुशखबरी सुनाओं का? मोर से झन गोठिया तैं। ओ दिन के कारण तैं मोर से गुस्साए हस। कहाँ कति ले आवत हस? खेत कति ले आवत हंव। तभे तोला पता नहीं हे। का? हमर गाय ह जनम गे। त का होगे? मिठाई खवाबे का? कइसे मोंगरा, पइसा धरेस ना? कमला धरे हे ना, चल खवा दी जलेबी समोसा। वो दिन के तैं ठग डारे हस। चल समारू, हीरालाल के होटल म। चल आज खवा दिन बिचारा ला। का खाबे समारू, मंगा ले। भोला, ला तो जी भोला, गोल जलेबी मोला। देखे मोंगरा, बिचारा कतका सिधवा हे, हमन बेकार एला ठगथन। ए समारू, पैसा ला दे ना जी। का कहे? पैसा? तैं तो खवाहूं कहिके लाय हस। चल, पैसा दे। अच्छा, मैं काय खुशी में खवाहूं भला, बता तो। देख बंटो, ए दारी तैं मोला मुरुख नहीं बनाय सकस। चल, पैसा दे। भोला, आर्डर कोन दिस तोला? समारू ह तो दिस हे, धकाधक। आर्डर मैं दे हें, लेकिन खवाइस तो बंटो हर हे। काय खुशी मा? तोर घर गाय नहीं जन्मे हे। ये हर आज फेर पी डारे त कहूँ कस लागत हे। मोर घर में गाय कहाँ जन्मे हे? गाय तो तोर घर में जन्मे हे। तेखरे खुशी में आज ते खवाए हस। चल पैसा ला दे। चल जल्दी, बुलात हे दाई ह। खोजत खोजत मैं थक गे हें। काबर बुलात हे रे? हमर गाय ह जनम गे हे। हैं? बछिया दूध नहीं पिए। चल जल्दी। देखे समारू के नार फांस ला। तैं ह कब ले सीख गे जी झूठ बोले ला? धकाधक। ले, धर, मैं देख लूं, एकर बदला जरूर लूं मैं, जरूर लूं मैं। ये तीनों इहाँ का करत हस? राम जी की लीला भी अपरंपार हे। जहाँ ले रेंगिन, वहीच वापस आ गेन। अबे, ये अटैची हमला इहिचे मिले रहिस हे, अउ वापस इहिचे आ गे साले। साले हो, पहले ये बताओ, वो चूल्हा के आइडिया काकर रहिस? धर्मू, धर्मू, धर्मू के रहिस, धर्मू। कंगू, साले। अरे, कतेक आराम से वहाँ रहेन। अब फेर आ गेन ये बगीचा में मरे खातिर। साले। हाँ। मैडम, मैडम, मैं धर्मू, धर्मू। अरे, एक होटल चल दिस तो का हो गे? शहर में दूसरे होटल की कमी हे का? नहीं, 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 नहीं। आप मन आवो मोर संग। हाँ, हाँ, चलो। मैं मैडम के संग आगू आगू चलथों, तुमन पाछू पाछू आओ रे। हाँ। चलो मैडम। इज्जत डब्बा ला छोड़ के जात हे। बात समझ भाई। हाँ। चल मैडम, डार्लिंग। भागत हे साले, हाँ। हाँ। मैडम! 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 अरे साला, ये देश में आदमी कम अउ पुलिस ज्यादा हो गे। अब का करां? ये साले गिरह पार्क, यहीं से ही मोर माल गायब हो गे रहिस। बाया सिंह, अरे मोर बाया सिंह तो चल दिस। दया सिंह, अरे मोर दया सिंह भी चल दिस। अब मैं का करां? अब ते का करबे काला मंगइया? मंगइया? नहीं, काला पहाड़। अरे, ये टूरी ह, ये तीनों मंगइया मन ला लेके कहाँ जाथे? Come on, boys. I'm only boys. Fucking old man. अब नहीं छोड़ों, अब नहीं छोड़ों। हाँ, आत हूँ। अरे मैडम, ये कहाँ ले आए थे? हाँ। तैं आओ तो सही से। हाँ, चलो। आओ। चलो। आजा। हाँ। Hands up! अरे, मैं कहा तो हाथ ऊपर करो। अच्छा। दोनों हाथ ला। मैडम, हाथ उठाओ। लाल साहब कहत हे। ये तुहर साहब होही, मोर नहीं। मैं तो तुम्हर मन के पाछू बड़ दिन ले पड़े हंव। हमला मालूम हे, फेर हमार कसूर का हे साहेब? तुहर मन के कसूर ये हे कि ये सरकारी माल हे, समझे? ए, अब थाना चलो, बहुत ऐश होगे मंगइया मन। साहब जी, हमला अब का मालूम रहिस हे कि ये माल ह सरकार के हे। हमला माफी दे दो साहब जी, माई बाप, अन्नदाता। हाँ, हाँ, सबो सरकारी हे। अरे साला मंगइया मन, ये जमीन सरकारी हे, ये आसमान सरकारी हे, अउ तो अउ सरकारी परमिशन के बगैर कोई हवाई जहाज तको आसमान में नहीं उड़ सकय। तुम तीनों के हिम्मत कैसे होइस सरकारी माल के छुए के? बोलो। अब दादा, गलती हो गे हमार से। अब जौन खाए पिए हन, ओला तो वापस नहीं कर सकन ना। अब आप चाहो तो ये कार, ये कपड़ा लत्ता, ये सब ले लो माई बाप, हमला माफी दे दो हुजूर। वो तो मैं लेगहूँ, अउ साथ में तुमन ला भी थाना लेगहूँ। हाय, हमला माफी दे दो सरकार, हुजूर, माई बाप, हुजूर। शराफत से कल बिहनिया थाना आ जाना। चलो, अब फुटो तुमन। अरे साले मंगइया मन हो, जब तुमन ला एसपी मैडम छोड़ दिस, तब तुमन यहाँ काबर खड़े हो? अरे भागो यहाँ ले। सरकार, एक ठन 100 रुपया के नोट दे देते भगवान। अरे जात जात भी मांगे खाए के आदत नहीं गई। नहीं है कोई नोट वोट। चलो। देखे सिमरन, हमर मिशन कंप्लीट हो गे। अब तो तैं मोर संग ब्याह करेगो ना?